जो मंगिए सो मिलदा ऐ तू, विधाता ऐसा कर्म कमांदे, दाता ऐसा कर्म कमांदे। गौरी प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ पञ्चवेदाय विद्महे मुक्तिदाताय धीमहि तन्नो भगवत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलि च मया दत्ता गृह्णाम परमेश्वराय। सांगा सपरिवार सयुक्त श्री बालगोपालाय मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। सतगुरु आ जाओ, असीं बैठे उडीकां ला। सतगुरु आ जाओ, असीं बैठे उडीकां ला। सतगुरु आ जाओ, गुरु जी आ जाओ, गुरु जी आ जाओ, गुरु जी आ जाओ, गुरु जी आ जाओ। सानू होर नहीं कोई चाऽ, गुरु जी हुणे आ जाओ। ओ असीं बैठे उडीकां ला, गुरु जी हुणे आ जाओ। ओ तिरपन सुन्नियां सुन्नियां गलियां ने, तिरपन, ओ तिरपन सुन्नियां सुन्नियां गलियां ने, तिरपन सुन्नियां सुन्नियां गलियां ने। ओ असीं रह गइयां हुण तां कल्लियां ने, असां रह गइयां हुण तां कल्लियां ने। सानू दिसदा नहीं, ओ सानू दिसदा नहीं होर कोई राह। गुरु जी हुणे आ जाओ, ओ असीं बैठे उडीकां ला। गुरु जी हुणे आ जाओ। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हम परम पूज्य सदगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और परम पूज्य 1008 श्री श्री व्यासपीठ पर विराजमान राजेश्वरानंद जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्री बहन जी महेश्वरी देवी जी महाराज और व्यास पीठ पर विराजमान भगवत भूषण पूज्यपाद श्री भूपेंद्र शास्त्री जी महाराज, संगीत वृंद सनी जी, राकेश जी और पंडित जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, परमात्मा दा ते जीव दा रिश्ता बड़ा गाढ़ा ऐ और इस रिश्ते गी पक्का करने वास्ते सत्संग दे विच औने आं, असेंगी ज्ञान होऐ। परमात्मा साढ़ा मालक ऐ ते अस परमात्मा दी संतान आं सारे। इक्कै माता पिता सारे, सारे उस परमात्मा दी अंशां। आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै जिसलै मिली जा ते सदा लेई सुहागन होई जंदी, फिर ओह् कदें बी विधवा नहीं होंदी। परमात्मा च मिली जंदी, सदा सुखी होई जंदी, फिर दुख सुख नहीं उठदा। केइयें संतें आत्मा गी स्त्री स्वरूप समझा, केइयें परमात्मा गी अपना पिता समझा, पुत्र समझा अपने, लेकिन एह् आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै जिसलै मिली जा ते फिर सदा लेई सुहागन होई। और जिस वेले एह् रिश्ता गाढ़ा परमात्मा कन्नै बनी जंदा ऐ, ते बंदा कि'यां लगातार भक्ति अमल करने कन्नै, सत्त पर चलने कन्नै, जिस वेले अपना मन समझी जा, ते समझी लो परमात्मा दा साढ़े पर कोई असर होई गेआ, परमात्मा ने सानू अपना बनाई लेआ, जिसलै मन साढ़े काबू च आई गेआ। एह् निशानी ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, जिस वेले रिश्ता बनी जा, परमात्मा उसी अपना बनाई ले, फिर परमात्मा उस जीव दे पिच्छे इ'यां फिरदा ऐ जि'यां गौ बछड़े पिच्छे फिरदी ऐ ना, इ'यां परमात्मा जि'यां गौ बछड़े पिच्छे जंदी ना दौड़दी, इ'यां जंदी ऐ कि मेरा जीव ऐ जेह्ड़ा अनजान ऐ, मेरी मां इसी संभाले। धर्म प्रेमी बंधु, नामदेव अपने ननिहाल गेदा ते थोड़े चिर पिछले जन्म दी भक्ति ऐ। जि'यां पापें दा नास नहीं होंदा, इ'यां भक्ति दा नास बी नहीं होंदा। भक्ति बी कन्नै जंदी, जे पाप कन्नै जंदे ते ओह्दी भक्ति बी कन्नै जंदी। जेह्ड़ी बचपन च गै लगन लग्गी जानी, ओह्दी पिछले जन्म दी भक्ति ऐ, उस जन्म बिच ते उन्नै कक्ख नहीं कीता। इस जन्म बिच केह् करां? साढ़े द्वारका शास्त्री जी स्कूल गे, स्कूला यकदम पिछले पुन्न कर्म उदय होए ते उसी धरती पर चुक्कियै सिंहासन पर बठाई। पढ़े लिखे टीचर बने, ओह्दे बाद पुन्न कर्म उदय होए ते परमात्मा ने चुक्कियै सिंहासन उठाया। पर उं'दी इक्कै गल्ल याद औंदी ऐ, त्याग बड़ा। उस त्याग दी खातर लोकें उसी अपना बनाई। धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै दुख सुख बिच परमात्मा गी कोई इक्कै लेआ सिमरै, भगत आखदे, "उस सुख पै सिल पड़ूं जो नाम हिरदे से जाए।" उस सुख गी केह् करना जेह्दे कन्नै नाम परमात्मा दा हिरदे च चले। बिलहारी है उस दुख पर जो पल पल राम जपा, जो पल पल राम जपा। उस सुख पै सिल पड़ूं जो नाम हिरदे से जाए, बिलहारी उस दुख पर जो पल पल नाम जपा। नामदेव दा नाना बामदेव कुतै जाना हा ते उन्नै आखेआ, "नामदेव, ठाकरें गी भोग लाई।" "ठीक ऐ नाना।" बच्चे दा सुभाऽ बड़ा निर्मल होंदा, निर्मल गै सुभाऽ जेह्ड़ा ओह् परमात्मा गी पाई सकदा। हिरदा निर्मल। विशे विकार होंदे नेईं बच्चे बिच, बड़ा सरल सुभाऽ दा होंदा बच्चा जेह्ड़ा जीवन। दुनिया कोला बड़ी दूर होंदा। परमात्मा गी भोग ठाकरें गी लगा लान ती, कि'यां भोग लाना? अग्गें छोड़ेआ भोग ते आखन लगा, "मिगी मंत्र कोई निं औंदा, मेरा नाना आखी गेदा, ठाकर जी भोग लाई लैओ।" अक्खां बंद कीतियां, घैंटी घुंटी बजाई, उन्नै पर्दा दिक्खेआ, ओह् भोग पेदा। नामदेव रोया, आखन लगा, "त्रै दिन होए, ना मी खाद्धी ना तू खाद्धी, रोज इ'यै हाल दिक्खना तेरा, ते रुट्टी पेई रौंह्दी ऐ, देई ओड़ना करो।" इक घड़ी जिन्नी परमात्मा मिली जंदा। तिन्न चार दिन बाद फिर गुस्से च आया, नेईं बर्दाश्त होई सकेआ। अंदरा दा करद पकड़ी ते गूरी आखन लगा, "जे अज्ज चार दिन होई, अज्ज नेईं लाया, तेरे सामनै ढिड्डै च मारियै मरी जाना। तूं कैह्दा भगवान ई, सारी दुनिया गी पालनहार ई, एड्डा सर्वशक्तिमान ई, मेरे बच्चे दा तुगी तरस नेईं आवा दा, में तेरा पुत्तर ई। मारियै तेरे सामनै मरी जाना।" करद गूरी अक्खां बंद कीतियां, भी इक बारी चैक करना, खाद्धी नेईं खाद्धी, नेईं खाद्धी फिर मारना। ते भगवान ने जेह्ड़े फुलके छड्डे दे हे, जो सब्जी छड्डी दी, सारी खाई। पंज चार दिन लंघी गे, बड़ा खुश ठाकर, दर्शन निं दित्ते ठाकर ने, फुलके खाई ओड़ने। नाना आई गेआ पंजें सत्तें दिनें। नामदेव, कोई भोग खंझाया ते नेईं ऐ, लांदा रेहा रोज। आखदा, "त्रै दिन नेईं खाद्धा इ'न्नै, ते त्रै दिन गै में निं खाद्धी। चौथे दिन खाद्धी, ठाकर ने भोग लाया ते में खाद्धी।" नाना हस्सी पेआ, आखदा, "केह् खाद्धा?" उन्नै आखेआ, "जिन्ने फुलके धरदा हा, में अग्गें अद्धे अद्धे धरदा हा, अद्धे अपने, अद्धे ओह्दे रक्खने, पकाने ते खाई ओड़ने दौनें असें।" उन्नै आखेआ, "बच्चू, भगवान ठाकर खंदे नेईं, वासना दे भुक्खे होंदे। जि'यां अस बल कड्ढने आं, कड्ढी ते आपे रज्ज लाया, भगवान ने खाद्धी, नेईं खाद्धी। अस बी फार्मलिटी करा दे आं, केह्ड़ा खा दा ऐ, ते उसी बी पता ऐ, में फार्मलिटी करा दे न, नेईं खांग ते इ'नें केह्ड़ी नेईं खानी ऐ, इ'नें ते खाई गै लैनी ऐ।" बामदेव बोलेआ, आखन लगा, "बच्चू, चल मेरे सामनै भोग ला हां भला।" खंदा। आखन लगा, "चल।" नाने सामनै जाइयै भोग धरेआ अग्गै, अक्खां बंद कीतियां ते नेईं खाद्धी। आखन लगा, "त्रै दिन अग्गै तूं मिगी फाका लोआया ते तूं बी फाका रेहा, भगवान गी आखदा, तूं निं खाद्धी। अज्ज फिर तेरा उ'ऐ पेशा होई गेआ ते मिगी बी जाच ऐ भोग कि'यां लाना ऐ। तूं मिगी मंत्र याद आई गेदा, तूं मरे मारे बगैर नहो भोग लांदा, तूं परीक्षा गै लैंदा रौह्ना ऐ। ते एह् लै, अज्ज मी मता चिर निं लाना, नेईं ओह् भुक्खे रौह्ना।" दौड़ियै जाइयै करद फड़ लेई ते सामनै खड़ोइयै ठाकर ने फटाफट भगवान कृष्ण ने गायब करी ओड़े, फुलके खाई ओड़े। बामदेव ने उसी प्रणाम कीती, "बच्चा छोटा ऐ, धन्न नामदेव, एह् लेआ भोग निं ओह् कुसै दा, मेरा खंड।" नामदेव गी भगवान दी लगन। बस फिर की ऐ, जिस बेल्लै परमात्मा दी कोई बंदा झलक दिक्खी लै ते ओह् संसार छुड़की जंदा ओह्दा अग्गै। संसार ओह्दा वास्तै तुच्छ ऐ, जिन्न भगवान दा कोई रूप दिक्खी, कोई चमत्कार दिक्खी, ओह् संसार जोगा नेईं रौंह्दा। मीरा बाई ने ओह्दा स्वरूप दिक्खेआ, उन्नै भोग लाया ते भगवान दे दर्शन पाए। ओह् कोई संसार जोगी नेईं, सारा संसार बड़ा। धर्म प्रेमी बंधुओ, समां लंघदा गेआ, श्वास श्वास भगवान दा नाम लैना। दुख बिच बी, सुख बिच बी, दुख सुख साढ़े कर्में दा खेल ऐ। अस अपने करी आए दे आं जेह्ड़े, ओह् भोगने न। परमात्मा दा कोई दोश नेईं, जेह्ड़ा ज्ञानी ऐ, जेह्ड़ा परमात्मा दा, परमात्मा ही दोश नेईं। दुख बिच बी इन्ना गै सिमरदा ते सुख बिच बी इन्ना गै सिमरदा, चाहे बादशाह की नेईं बनी जा। बड़े बड़े बादशाह भक्त इ'यां ते भगवान दियां श्रीमद् भगवत महापुराण बिच कथा गै सारियां भगतें भगवान, राजे महाराजे दियां न। जिदे पर परमात्मा दी किरपा होऐ, माया बी कुछ नेईं बगाड़ी सकदी, धन बी कुछ नेईं बगाड़ी सकदा, उसी हंकार गै नेईं आई सकदा। ओह् राजा होइयै बी चक्की आपे पीयै भगवान गी भोग लांदा ऐ, "में राजा नेईं, में नौकर आं।" धर्म प्रेमी बंधुओ, समां आया, भगवान ने आखेआ, "नामदेव दी होर परीक्षा करो, इसी दुख देओ, मेरा नाम छोड़दा भला।" नामदेव ने जंगल बिच कुल्ली बद्धी दी, धर्मी म्हीना चला दा, भगवान कृष्ण ने अग्ग लाई जित्थै सौंदा। पिंडा दा लागै ही, पिंडा आह्ले लोक दौड़दे आए, "नामदेव दी कुल्ली गी अग्ग लग्गी, समान बाह्र कड्ढो।" समान केह् हा? जो किश हा समान माड़ा मुट्टा, बिस्तरा बुस्तरा बाह्र कड्ढेआ ते नामदेव भंगड़ा मारे। आखदा, "अग्ग कुसै नेईं लाई, कृष्ण ने अग्ग लाई, मिगी पक्का पता ऐ। ते जे उन्न अग्ग लाई ऐ, ओह् मिगी दुखी दिक्खना चांह्दा ऐ, छीतै ठारना चांह्दा ऐ, ते तुसें गी बचाने दी केह् लोड़ ऐ? मेरी ते ओह्दी लड़ाई ऐ।" जेह्ड़ा समान बाह्र कड्ढेआ, चुक्कियै नामदेव ने बिच सुट्टी ओड़ेआ अग्गी दा, उन्नै कहा, "भगवान दा सारा। जे ओह् इन्ना गुस्से च मेरे आखै कोई गलती होई दी ऐ, ते मी सजा भोगने लेई त्यार आं। मी एह् अग्ग लाई कुसै नेईं सुआए कृष्ण दे।" हर इक जीव बिच, कुत्ते पिच्छै बी ओह् फुलका लेइयै जंदा ते घ्यो लेइयै जंदा, चोपड़ियै खा। हर इक जीव च परमात्मा दिखदा ऐ। जे कुसै ने बी अग्ग लाई ते लोआई कृष्ण ने गै, कृष्ण गै आया ओह्दे बिच बड़ी। भगवान मिगी नेईं रौह्न दिंदा कुल्ली च, ते में की रवां? फकोई गेआ, समान बी फकोई गेआ कुल्ली। लोक अपने अपने करी। नामदेव सीता डरा करदा, धर्मी म्हीना ऐ, भगवान कृष्ण दा जाप। वाह कृष्ण तेरी लीला, करी लै जो कुछ करना ऐ, मेरा नाम ही नाम। भगवान कृष्ण सवा दा ओह् बी भगवान कृष्ण उसी कुत्थै भगत इन्ना दुखी होऐ ते भगवान कुत्थै से आंदा ना इ'यां जि'यां बछड़े पिच्छै ते ओह् औंदी भगवान। भगवान ने दिन निं चढ़न दित्ता ते नामदेव कोल आई गेआ, सेठ बनियै आई गेआ। "नामदेव, सुनेआ तेरी कल कुल्ली सड़ी गेई?" आखदा, "सड़ी गेई, कुसै ने अग्ग लाई?" उन्नै आखेआ, "हां, मिगी पता कु'न्नै लाई।" "कु'न्नै लाई?" उन्नै आखेआ, "कृष्ण ने।" ओह् सेठ बने दा भगवान कृष्ण पछोआ दा उत्थों। आखा, "तुगी पक्का पता?" आखा, "मिगी पक्का यकीन ऐ।" भगवान दे सुआए पत्तर नेईं हिल्ली सकदा। जदूं बी कोई कुसै दा किश बगाड़दा ऐ, ते ओह् भगवान कृष्ण गै बगाड़दा। कोई नेईं बगाड़दा। जे भगवान नराज होऐ, सारे नराज। जे भगवान किरपा करै, ते सारे अपने। ते जे नेईं करै, ते अपने बी पराए। बोलेआ, "में सेठ हां ते में दानी हां, गरीबें दी मदद करना। नामदेव, तुगी कमरे दो बनाई दिए।" आखदा, "मेरे कोल ते पंजी इक निं, तुगी भेजेआ कु'न्नै?" उन्नै आखेआ, "खरै कृष्ण दी गै प्रेरणा होऐ।" ते उन्नै आखेआ, "में कदूं ठाका ना? पैसा मेरे कोल इक निं, जे तूं बनाने ते बनाई जा सेठ ही।" उन्नै गै भेजेआ होना तुगी। ना में फूकने च खुश आं, दुखी आं, ते ना में बनाने च सुखी आं। जे उन्नै भेजेआ ते बनाई जा। भगवान कृष्ण सेठ बने दे, ओह्दे कोल 5-10 दिन रेह्, कट्ठी खानी, कट्ठे बौह्ना, कट्ठा सारा किश करना। मिस्त्री लाए, होर मिस्त्री लाए, बनाने दे इक सकैंट च बनाई सकदा, जे द्वारका बनाई सकदा ते दो कमरे बनांदे, केह्ड़ा चिर लगदा हा। प्रेम दी खातर उं'दे कन्नै रेहा नामदेव। 5-7 दिन रेहा, दस्सेआ निं मी कृष्ण ने। प्रेम करै ओह्दे कन्नै। मेरे कन्नै तेरा बड़ा प्रेम होई गेआ, बाकफी ते पैह्लें नेईं, हून गै होई गेआ। कमरे बनाए ते त्यार होए, आखन लगा, "नामदेव, हून में जाना।" पिंडा दे लोक आई गे, उ'नें आखेआ, "ओ नामदेव, तेरे कोल पैसे है हे जेह्ड़े तूं मकान बनाए न, तां फूके, तूं हस्सा दा हा, भंगड़े मारा दा हा।" उ'नें आखेआ, "मेरे कोल उल्लै बी कक्ख नेहा, हून बी कक्ख नेईं।" ते उ'नें आखेआ, "कि'यां त्यार कीता सैट्ट एड्डा बड्डा?" उ'नें आखेआ, "सेठ आ गेआ, इसी कोई मेरे पर दया आई ऐ ते सारे पैसे बी इन्न लाए न ते इन्नै गै बनोआ।" ओह् आखन लगे, "एड्डा मालदार बंदा?" उ'नें आखेआ, "पता निं केड्डा कुतै सेठ ऐ, एह्दे कोल पैसा बेशुमार।" ओह् आखन लगे, "साढ़ी शफारश कर, सानू बी इक इक कमरा बनाई दे।" उ'नें आखेआ, "पुच्छी लैन्ने।" नामदेव ने पुच्छेआ, "सेठ जी, एह् ग्रां दे लोक आखा दे न, सानू बी कोई कमरा कमरा बनाई।" उ'नें आखेआ, "इं'दे बी बनाई दिन्ना, इ'नेंगी बी तेरे आंगर सैट्ट सारें गी बनाई दिन्ना, इक इक कमरा नेईं, पूरा पूरा सैट्ट बनाई दिन्ना। पर मी उं'दे बनाना, मी सेठ आं, पैसा बी ऐ, मी उं'दे बनाना जेह्ड़ा पैह्ला अपने फूकै। पैह्ले घर बाह्र अग्ग ला ते मेरा होऐ, मी ओह्दा, इ'नेंगी बी आख जा अपने आह्ले फूकी आओ, इं'दे बी कल बनाई दिन्ना।" नामदेव ने आखेआ, "मन्नी गेआ, मन्नी गेआ सेठ।" केह् होआ? "आई जाओ सारे कट्ठे होइयै, तुस बी बनवाई लैओ। सेठ आखा दा पैह्ला अपने फूकी आओ ते में नमें बनाई।" परमात्मा पर विश्वास थोड़े हा उ'नें। इक दूए गी लेई पे मूंढे मारन उत्थै, बल्लें बल्लें कन्नै जे इक दूए गी आखन, "गल्ल सुन यार, जे असें अपने घरै गी अग्ग लाई ओड़ी, फकोई आ, इब्बी भला मान सेठ कुसै दा आई टुरी आ, ते आखदे कैहे दे बी निं रेह्।" हत्थ जोड़ियै खड़ोए, आखन लगे, "भगवान, असें नेईं फूकने ते नेईं बनवाने, तुस जाओ जित्थै।" नामदेव, जिस भक्त पर परमात्मा दयाल होई जंदा ते जिसी एह् गाई सकदा ऐ, उसी मां बनियै पालदा ते मां बनियै ख्याल रखदा ऐ, मेरा बच्चा अग्गी च निं पेई जा, मेरे बच्चे गी ठंड निं लग्गै। परमात्मा ओह् रिश्ता बनांदा जीव कन्नै, जे दुख सुख बिच परमात्मा दा होई जाचै, अस ना दुख सुख कन्नै करचै, अस परमात्मा गी अपना समझचै, परमात्मा सानू अपना समझै। मैं इन्नी लफ्जें दा बाणी विश्राम दी प्रार्थना करना, समां होई गेआ। ओम शांति।